जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी शाम के 5 बज गए हवय, 5 बज के 12 मिनट हो गए हवय। मैं अउ चिंटू, एती अम्मा भी हवय अउ एती दीदी भी हे, भाजी काटत हे। अउ मोला वीडियो बनाए के बिल्कुल भी याद व्याद नहीं रहिस हवय, है ना। अउ चाय वाय पी डलेन तो चिंटू बैठे हवय, तो वो कहत हे थोड़ा सा वीडियो भी बना लो, कहत हे। हाँ चिंटू। मैं ये कोठी के धान ला वो कोठी में करत हंव, देखा। अम्मा एक कोठी के धान ला वो कोठी करत हे, दीदी का करत हे? भाजी दिखा, एकदम ताजा, एकदम सुंदर दिखत लाल भाजी। ये देख, कितना बड़े बड़े हे। अउ वहाँ शहर में देखी बड़े बड़े ज्यादा मिलथे। जूरी मन नहीं आ रही थी, छोटे छोटे। दिन भर इधर कपड़ा ला फेर अंगना में निकालत हंव, फेर घर में अब पानी स्टार्ट हो गया है ना। पानी झड़ी करके गिरा। सावन के पहली झड़ी, काल सावन लग रहिस हे, अब मस्त पानी गिरे हे। एक खेत ले वो खेत हो गए पानी हे, जेन हे दर्रा हन दे रहिस हे, पानी नहीं गिरत रहिस हे। और आप भी कुछ बोलना चाहते हो? हाँ, बोलना तो चाहते हैं, लेकिन बता दो ना, आप ही तो वीडियो बनाने के लिए बोले हो। अगरबत्ती जल रहा है गाइस, बहुत मच्छर था। मैं अपने घर में सिर्फ बनाता हूँ। अपने घर में? ये भी तो आप ही का घर है, यहाँ भी बना दो। बोल दो ना। आप ही मेरा गाँव है। आप गाँव है? यहाँ तो पैदा हुए हो, यहीं तो खेले बड़े हो, और किधर? वो गाँव है, ये घर है। ये तो बाबूजी का घर है ना, यहीं तो रहते थे आप। तो वहाँ तो हम किराए से रहते हैं। हाँ, तो बिकालू तो दूसरा का घर है बेटा। उसमें तो किराया देना पड़ता है ना, यहाँ हमें थोड़ी ना किराया देना पड़ता है। अरे मनकी हमारा घर। हाँ, मनकी तुम्हारा घर, ठीक। ये मेरा घर है, वहाँ डैड। वो डैड का भी, डैड का घर है ना मनकी, तो वो आपका घर है। और ये मम्मी का भी घर है ना, तो ये भी आपका घर है। तो दो दो जगह आपका घर हुआ ना। अभी कालू में भी रहते हैं, वो भी आपका घर हुआ, तीन जगह। तो गाँव कैसे बोलोगे आप? वही लगते थे गा। तो संगवारी हो, एती मैं आटा सान लिए हूँ और चिंटू दे दिए खेले बर आटा, है ना चिंटू? एती मच्छर अगरबत्ती भी जलत हवय। दीदी भाजी काट डले, धोए बर लगे, और मैं तोप के रख देता हूँ, बाद में बनाबो। कर तोप देता हूँ। ए मन ला ना, ये दे मन ला सब ला केस मन ये ला, दे वाले टिफिन ला, अउ दे अचार रखा है डठिया ला दे, छोटे वाले, एहू ला, अउ मग्गा उग्गा भी लिए रही। ए देख ना मग्गा दे, दो ठो, पूरा अम्मा के बाल से लिए हैं सब लोग, बहुत सारा खरीदे हवन। हाँ, तो ओती बर सब्जी वगैरह मन रखा है। एकदम फ्रिज में रख लेता हूँ। एमा धनिया पत्ती भी है का? का कहे देखते हैं। एमा बरबट्टी और भिंडी बस तो दिखत हे। करेला भी है जी, जमायल पड़ही एला। संगवारी हो, एती बर आलू भी दे बारे में चढ़ा के एती भाजी ला भी धो धा के दे ले आहे दीदी। छोटे वाले। प्लेट हम संगवारी हो, एती बर सब खाना खाए ल बैठे हैं ना, तुहर मामा एती बर सब झन ला पोरसत हे, निकाल निकाल के देवत हे आज। एती अम्मा लाल भाजी नहीं खाए तो आलू बनाए हैं, ओही में खाते हैं। हाँ, तुम ले लो अभी। दे दे भात। तो हम रोटी खाबो। भाजी वाले दे दे दीदी। तो संगवारी हो, एती बर 1 बज के 20 मिनट हो गए, खाना पीना खा गए। और सुबह से देखो तो कैसे, सुबह से इसने झड़ी कर दे हे। और चिंटू क्या कर रहा है? खुजली कर रहा है। ए, क्या रखे हो आप? मैं? हाँ? ये सांता के साड़ी में जाके आया है अभी अभी। ते ह दीदी के गुड्डा हे वह। जब दीदी हे कतका साल के, 7 साल के? हाँ, उसने 7-8 साल के रहिसे ना? हाँ, 8-9 साल के रहिसे, तब के लेवा रहिसे, तेन अभी तक हवय जे ह, है ना? और चिंटू कपड़ा लत्ता पहिना दिए हे वह। ठंडा, हाँ, ठंडा लगत हे दीदी ओढ़े, ते बोले टोपी पहिना दे, अउ डबल डबल पहिनाए हे, जैकेट अलग से पहिने, अंदर में अलग से पहिने हे। तो कहाँ ले जा रहे घुमाने उसको? अरे घुमाने, मैं सेंटा के शादी में लेके गया। लेके गए थे? हाँ, सेंटा के शादी में लेके गए थे, है ना? और इसको अपने पास सुलाओगे? अपने पास, हाँ। लेके जाऊंगा उठा के अपने सीन में। ठीक है। बहुत प्यार करते हो क्या उसको? इसके आई, इसके। चिंटू अबे जब छोटे रहिस ना चिंटू हा, तेन दोनों फोटो खींच रहे हैं तो दोनों जन सेम सेम दिखा है। दे दे बेटा, चुम्मी है ना? दे दे भैया को चुम्मी दे दो। चिंटू ले बड़े है। के ऐसे कर करके सोआवत रहिस ओला। मम्मी जैसे थपथपात रहिस। अब एती बर आ गइस ना कमरा में, छोटे में भी सोया है। ये आपसे बड़ा है या बड़ा भैया है ये? बड़ा भैया नहीं है। हाँ, अब पूछ लो मॉम से। ये बड़ा भैया है ना? नहीं है। है तो बेटा, आपसे बड़ा है वो बहुत। नहीं है। हाइट में क्यों देखते ऐसे हो? छोटा है वो। एज में बड़ा है, एज में। ऐसे छोटा है, लेकिन वो एज में बहुत बड़ा है। हाइट में। अब मम्मी जब छोटी थी, 8-9 साल की थी, तब का है वो, सोच ले। तब आप थोड़ी हुए थे, मम्मी की शादी ही नहीं हुआ था तो। मैं बच्ची थी तब का है वो। हाँ, जाओ, उसका फिंगर पकड़ना। 24 साल के रहिस हे। 24 साल के रहिस हे, ओकर पहिली लइका होई चाहे दूसरा या लइका होई। देखा? अम्मा पेपर पढ़ात हे, कहानी सुनात हे, का का न्यूज़ हे तेला बतावत हे। बाढ़ आय हे बेटी बेटा हो। अब कुछ दिन में हमरो गाँव में ही बाढ़। हाँ, तीजा पोरा समय ज्यादा आथे। बहू बेटी मन जाए आए मस्त करके, हाँ। 3 दिन, 3 दिन सोमवार ले। 3 दिन हो हाँ, सोमवार ले। सोमवार के शाम कन शुरू हे। हाँ, शाम कन के। 5 बजे। शाम कन के गिरत हे तेन, हाँ, अभी गिरतेच हे। रात कन सुत जथन, इसने झिपिर झिपिर गिरतेच रहिथे। लाइट रहना चाहिए। हाँ। कल लेकिन बहुत परेशान करिस लाइट ह। तो चलो फिर बाद में मिलथन, अम्मा अपन पेपर पढ़त हे, पेपर पढ़ ली फिर कहानी सुनाही हो, है ना? दिखा दे बेटा तेरा बचपन का सारा कपड़ा, भाई को पहनाया है, उसमें से कौन कौन सा है और दिखा दे। एती चिंटू अपन कपड़ा कलेक्शन निकाले हे। कुछ कुछ कपड़ा बस मन बचे हे, तहन अउ ह बटावे। एहू ला निकाले हन, देबो। ये सब इसका। नहीं ना। सब इसको पहनाओगे? अभी तो पहना है, दो दो ठो पहना दिए हो, एक टोपी को भी पहना दिए हो। ये सेंटा के शादी में गया था। ओला पाए बहुत खुश हे, खेला दिन भर ओकरे से। लड़की रहिथे त लड़की मन ज्यादा खेलथे। अरे बाप रे, जाओ ना आप भी, फोटो लूंगी, जाओ जाओ, थंबनेल बनाऊंगी फिर। आओ।